राम राम भाई सारयां नै। 4 बजे बोल गया मेरा अलार्म, उठ के बोली खड़ी मैं। उसके बाद मैंने अपनी मातृभूमि ते करया प्रणाम। फिर उसके बाद मैंने करया अपना ब्रश। ब्रश करते हुए मैंने पूरा एंजॉय करया। फिर तो अपना मुंह मां धो का मैं चल पड़ी बाहर की तरफ। बाहर आकर देख्या ठंडा ठंडा मौसम, 4 बजे कोई नी, शांति हो री, चांद चमक रहा आसमान में। फिर मैं अपना यूनिवर्स से बोला, "thank you universe, आपने मुझे इतना कुछ दिया।" क्योंकि जो हम यूनिवर्स से जो बुलाएं वही होंदा चला जा हमारी लाइफ में। मैंने सुनी है यो बात, तो पॉजिटिव रहना चाहिए। ठंडी ठंडी हवा चल रही थी बाहर, बहुत मज़ा आ रहा था ठंडी ठंडी हवा में। तो मैं चल पड़ी अपनी मशीन की तरफ, वॉशिंग मशीन का उतारा कवर। फिर मैंने रात ने गीजर चला कर पड़ी थी ना, कपड़े मशीन लगानी थी, तो मशीन में डाले वाइट कपड़े, डाले गर्म पानी, सर्फ, घमेरियाँ पै दी, मशीन ते दे दिए गेड़े। तो फिर मैं चल पड़ी अपने हथियार उठा का अपनी गली की तरफ। फिर मैं अपनी गली गुली सांभर का, देखो यहाँ कुत्ता भी सो रहा था एक, उठ के भाज गया मैंने देख कर, डर का बेचारा। मैं चल पड़ी अपनी दूध की बाल्टी लेने, ये उठाई मैंने अपनी दूध की बाल्टी, ले आई मैं अपने घर। ये देखो गली में भूसो भूस पड़े, चारों तरफ भूस ही भूस, गंदा सा सीजन, गली में कोई नहीं था। फिर आ गया हमारा टंडी घी, मैंने करी मंदानी बंद। फिर मैं अपनी झाड़ू पोछा लगी लगान। झाड़ू पोछा लगाते हुए ठंडा ठंडे मौसम में मज़ा आ रहा था पूरा, पूरा आनंद लेंदे हुए मैंने झाड़ू पोछा लगाया अपना। फिर मैंने अपनी काटी सब्जियाँ, शिमला मिर्च, आलू, प्याज। फिर मैं चल पड़ी इनका तड़का लगान। ये मैंने काढ़ी अपनी कड़ाही, अपने हथियार। फिर मैंने उठाया अपना पलटा, लेकर चल पड़ी मैं। चलो जी, डाले जीरा, अपना प्याज डाल का। फिर उसके बाद मैंने इसमें डाले अपने टमाटर, टमाटर डाल का फिर मैंने इसमें सब्जियां पाई, शिमला मिर्च डाली। यो है गया जी म्हारे आलू, फ्लर्टी बंदा, किसी सब्जी ने नहीं बख्शदा यो, हर सब्जी गैल मैच हो जा, मान जा तू। फिर यो अब मैं लगी आटा गूंदण। आटा गूंदने के बाद मैंने ठाया बच्चा ते, ये देखिए मस्ती में सो रहा। आरव उठ, उठ, स्कूल जाना, चल। ये एक बार में खड़ा हो जा बेचारा, साऊ सा आया। फिर इसने मेरे जप्फी पाई, गुड मॉर्निंग मम्मा, राधे राधे। फिर मैं गई आरवी के पास, आरवी उठ, चल स्कूल जाना तन्ने भी। फिर उसके बाद मैंने लगाया झाड़ू। झाड़ू लगाने के बाद मैं चल पड़ी अपनी रसोई में। ये देख रोटी जिस तरह मैं फुल्ली फुल्ली फिरूँ, इस तरह फुल्ली फुल्ली मेरी रोटी आवा। चलो जी, दे दी मैंने अपना टिंडी घी और नमक रख के बच्चे ते रोटी चोपड़ का। खा पी के इनके स्कूल जोगे परोंठे बनाए, इनकी दादी ने करी इनकी शिकंजी तैयार, टिफिन तैयार, यू आएगी इनकी वैन। वैन, बाय आरवी, बाय आरव, चले गए स्कूल, स्कूल चले हम। फिर उसके बाद दोबारा आई रसोई में, अपने जोगी रोटी बनाई, कान्हा जी की पूजा की, फिर हमने रोटी खाई। रोटी रोटी खा का यो देखो मम्मी भी खा रही रोटी, वो देखो मजे ते। रोटी रोटी खा का चलो जी मैं बड़ गई रसोई में अपने भांडे भूंडे मांजण। मम्मी चली गई अपने कपड़े धोण। मम्मी ने इतने अपने कपड़े धोए, इतने लगाए मैंने पोछा। वो देखो पीछे मजे ते पड़े अपने गेहूं, गेहूं काट का। मेरी जिंदगी। फिर मैंने अपना फाइनली मेरा पोछा निबड़ गया। चलो जी, पोछा लगाने के बाद इब करनी थी मैंने फटाफट प्रेस, क्योंकि 9-10 बजे से लाइट चली जाए, शाम तक आंदी नहीं। तो इस करके मेरे कपड़े मन्नू वाजा मार रहे थे, आज हमारे पास प्रेस भी करनी है भी। फिर मैं चली गई कपड़े तारण। मैंने तारे कपड़े प्रेस वाले फटाफट, पहला मेरे कपड़े सूख चुके थे अच्छी तरह। तो कपड़े लेकर मैं चली गई प्रेस करण। प्रेस प्रूस करके फिर मैं चली गई नहाण। नहा का आका, देखो यो आगी नहा का मैं, सिर धोया आज मैंने अपना। यो पिछले साल सूट सिल्या था, इब का देखो कितना खुला रहा। इसी करी फिर मैंने थोड़ी सी फिटिंग, फिर मैं अपने बैठ गई उसी काम पर। पता ही है अपना क्या हो सका, डाके तीन पात, चौथा कदी लगे ही नहीं। सूट सीलना बस। ये तो मैं पता नहीं क्या क्या बोल रही हूँ यहाँ से मैं, क्योंकि यहाँ इस टाइम बहुत बोर हो चुकी हूँ सूट सील सील का। फिर मैं चली गई अपनी बुआ के पास, बुआ जी का पैर टूट रहा था ना, इब तो ठीक है खैर। फिर वहाँ से मैंने गप्पे मारे पूरे, गप्पे गुप्पे मार का 1 बजे मैं आ गई अपने घर वापस। बहुत धूप हो रही थी, चुन्नी चान्नी लपेट का आई। फिर मैं ये बैठे थे रोटी की वेट में, निशा आवागी रोटी बनावागी। फिर मैंने आकर रख्या तवा, तवा रख का मन्ने बनाई अपनी रोटी, गोल गोल रोटी। ये मैंने ठा ली अपने हथियार देखो। फिर उसके बाद मैंने खाया खाणा, खाणा खुणा खा के मैं सो गई मजे ते। देखो मैंने भी खा ली। इतने सो का उठी, पीछे ते बच्चे आए होंगे। मैं मम्मी ने लिए इतने 2 बजे उठ का मन्ने नींद चढ़ रही थी पूरी। फिर मैं बड़ी रसोई में, रसोई में दूध बनाया बच्चा जोगा, मम्मी डैडी जोगी चाय बनाई। ये देखिए इतने अपने चेंज चूंज करके लगे खेलण। फिर मैंने करवाया इनका काम। ये देख काम करते कितना रो रहा, शरारतां करवा ले इस पे तो जितनी मर्जी, जितनी रोंदा आयो, इसने बहुत परेशान करायो। ये पता नहीं क्या बोल रही, हेलो गाइस, हेलो गाइस करते रहा। इनकी बहुत लड़ाई बजती रहा आपस में। फिर हम इवनिंग वॉक पर जाना था, जदी चल पड़ी आंधी तूफान, बारिश स्टार्ट होगी, लाइट चली गई। लाइट थोड़ी देर वास्ते आई थी बस। फिर मैंने सारे दरवाजे बंद करके मैं अंदर होगी पैक, ताकि अंदर बिल्कुल भी धूल मिट्टी ना आवा। लाइट देखो इब तक नहीं आई है, आने के चांस भी नहीं है बिल्कुल भी, क्योंकि बहुत जोर की आंधी आई है। ठंडा मौसम था तो मैंने मंगवा ली कचौरी और समोसे। ठंडे मौसम का मैंने लिया नज़ारा, बड़े टेस्टी लगे। उसके बाद देखे बाहर लिकड़ का, फिर दोबारा शुरू हो गई बारिश। देखो पूरा अंधेरा हो रहा, हमारा इन्वर्टर भी सिट्टी मार सका। देखी जागी भी किस तरह सोवांगे, फिर बगैर पंखे के सो जाएंगे भी अपना। उसके बाद मैंने करे चेंज, चेंज चूंज करने के बाद अपना मैं कहा चल आवागी ठीक है, लाइट नहीं आई तो भी मन्ने इतनी गर्मी भी नहीं लगती खैर वैसे। फिर मैं गई सो, गुड नाइट।